खाती बिहार। छोटे छोटे कपड़ा न चली ए हो बबी तहार। पहिले पहिले अइलू रानी घूमे खाती बिहार। छोटे छोटे कपड़ा न चली ए हो बबी तहार। हमके लइका सोना की जे लगी है होई छपरा जिला तोर जीजा लगी है। होई छपरा जिला तोर जीजा लगी है। ए ब्यास की विवादित होता आरा बक्सर में जाके टिके नहीं गोरी पोइलू। छपरा सिवान में आके साटा के बुकिंग करैलू। आरा बक्सर में जाके टिके नहीं गोरी पोइलू। छपरा सिवान में आके साटा के बुकिंग करैलू। हम जानो तानी गोरी टुका चाहता रू हो। अब चढ़ली जवानी हो भरता रू हो। अब एकमा में आवे खाती बीजा लगी है। हई छपरा जिला तोर जीजा लगी है। होई छपरा जिला तोर जीजा लगी है। अरे मान जा ब्यास बलिया के हवे हो बाली, पटना के हवे हो पायल। रोशना विजय के दिलवा क देले बारू तू घायल। बलिया के हवे हो बाली, पटना के हवे हो पायल। रोशना विजय के दिलवा क देले बारू तू घायल। मनु मनोज के तू अब जान बारू हो। सोनू सरोज के दिल के अरमान बारू हो। तोहे छुए खाती लोग के कॉलेज लगी है। होई छपरा जिला